नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 आसीन 27 गति यानी 13 अक्टूबर 2024 से सुनल जाओ देश दुनिया के आज के 11 गो प्रमुख खबर सब। 12 में ट्रैक्टर और मोटरसाइकिल एक आपस में लड़ला से एक जने की मृत्यु भइल बाटे। मृत्यु होखला में जिला के जीतपुर सिमरा उप महानगर पालिका वार्ड नंबर 1 सुकुम्बासी टोल रहे वाला 30 वर्षीय रविंद्र चौधरी रहल प्रहरी जानकारी दिले बा। प्रहरी के अनुसार बीतल रात जिला के जीतपुर सिमरा उप महानगर पालिका 4 अवराहा चौक नजीक ना सात 29 से 84 नंबर के ट्रैक्टर आ चौधरी सवार ना 39 प 79 10 नंबर के मोटरसाइकिल एक आपस में लड़ल रहे। दुर्घटना में गंभीर घायल भइल चौधरी के एलएस न्यूरो अस्पताल में इलाज के खातिर ले गईला में उहे अस्पताल में उनकर उपचार के क्रम में मृत्यु भइल बाटे। उहे दुर्घटना में मोटरसाइकिल में सवार दूसरा एक व्यक्ति घायल भइल बानी आ उनकर अभी एलएस न्यूरो अस्पताल में ही इलाज चल रहल बाटे। एने ट्रैक्टर ड्राइवर घटना बाद फरार भइल आ उनकर खोजी तेज हो रहल कह के प्रहरी जानकारी दिले बाटे। महागणिमाई फाउंडेशन नेपाल के आयोजना तथा महागणिमाई नगरपालिका के आर्थिक सहयोग में पूर्वज के संस्कृति हमनी के संपत्ति आ हमनी के संस्कृति हमर पहचान कह के मूल नारा सहित झिझिया प्रतियोगिता संपन्न भइल बाटे। महागणिमाई नगरपालिका में आयोजित उक्त प्रतियोगिता हरेक वर्ष जैसन ई वर्ष भी भव्य रूप में काल संपन्न भइल आयोजक जानकारी करले बाटे। कार्यक्रम के प्रमुख अतिथि महागणिमाई नगरपालिका प्रमुख उपेंद्र प्रसाद यादव मधेश के संस्कार संस्कृति के रक्षा करे के जिम्मेवारी हमनी सब के भइल बतैले बानी। यादव से जल्दिए हमनी के मौलिक परंपरा संस्कार लोप हो गईला में चिंता व्यक्त करत केवल पश्चिम के सभ्यता में झूमे वाला प्रति इनिंग करत वहाँ के अभी युवा से हमनी के समाज के संस्कृति के जगह न करे के बतैनी। प्रतियोगिता के प्रथम श्री मठुआ टोल डांस ग्रुप भइल रहे। प्रथम के नगद 51,000, दूसर का महा एकेडमी बोर्डिंग बरियारपुर के नगद 25,000, तीसर का सगरमाथा इंग्लिश बोर्डिंग स्कूल बरियारपुर के नगद 15,000 सहित सम्मानित भइल। झिझिया प्रतियोगिता के निर्णायक मंडल बतैले बाटे। राजेश्वर कुशवाहा के अध्यक्षता में भइल कार्यक्रम में विशिष्ट अतिथि नेपाली कांग्रेस मध्य प्रदेश उपसभापति चंद्रशेखर यादव, वार्ड नंबर 1 अध्यक्ष मनोज गुप्ता, नरेश जायसवाल, डॉक्टर कृष्ण गुप्ता, धर्मेंद्र यादव, श्री गढ़ीमाई महेंद्र मावी के नेशा यादव, गढ़ीमाई मेला मूल समिति के महासचिव वीरेंद्र यादव, कोषाध्यक्ष वीरेंद्र चौरसिया, बजरंग दल के उपाध्यक्ष संजय कुशवाहा, सहभागी स्कूल के सहित नगरवासी के भव्य रूप से उपस्थिति रहल रहे। रौतहट में दुर्गा मेला लागल स्थान से स्थानीय एक व्यक्ति पिस्तौल सहित पकड़ाऊ पड़ल बानी। पकड़ाऊ पड़े वाला में देवाही गोनाई नगरपालिका 6 करकच रहे वाला 56 वर्षीय भोला राय यादव रहल बानी। इलाका प्रहरी कार्यालय देवाही गोनाई से खटल गश्ती टोली उनका के पकड़ाऊ के बाटे। यादव पर शंका लगे चेक कैला पर उनका साथ से मेड इन यूएसए लिखल ऑटोमेटिक पिस्तौल बरामद भइल। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के प्रवक्ता दीपक कुमार राय जानकारी दिले बानी। उनका अनुसार यादव के साथ से बरामद भइल पिस्तौल एक साइड में ऑटोमेटिक पिस्तौल मेड इन यूएसए लिखल बात, दूसरा साइड में ऑटोमेटिक पिस्तौल 9mm 9 राउंड लिखल बाटे। प्रहरी के अनुसार यादव के साथ से एक थान पिस्तौल संगे ओकर मैगजीन एक थान, गोली 4 राउंड आ शॉट गन के गोली 2 राउंड भी बरामद भइल बाटे। उनका ऊपर अनुसंधान हो रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट जानकारी दिले बा। रौतहट के कटहरिया बाजार में स्थानीय राकेश गिरी ऊपर एक समूह से सांघातिक आक्रमण भइल बाटे। 35 वर्षीय गिरी कटहरिया नगरपालिका भवन नजीक के चाय के दुकान में बैठ रहल बेरिया आज सवेरे 9 बज के कुछ मिनट पर वार्ड नंबर 8 पीपरा पोखरिया गांव से दर्जनों के संख्या में आए लोग आक्रमण कैले रहे। वो लोग गिरी ऊपर संगे लियावल बांस के लाठी, भाटा, झरना, पत्थर प्रहार कैले रहे। लोग गिरी के अंधाधुंध मारपीट कर रहल के क्रम में छोड़ावे गए चाय के सावनी समेत के चोट पटक लागल बाटे। संघाती आक्रमण से गिरी के मोड़ी लगात शरीर के प्राय सभी जगह में चोट लागल। इलाका प्रहरी कार्यालय कटहरिया के सही शिवशंकर शर्मा बदल माने। मोटरसाइकिल, साइकिल और पैदल आयल आक्रमणकारी सब घटना बाद भागे क्रम में स्थानीय के सहयोग में प्रहरी 4 जने के पकड़ ले बाटे। डुमरिया गांव के 72 वर्षीय तेजीलाल यादव, 36 वर्षीय सिकंदर यादव, 28 वर्षीय परशुराम विक्रम शाह के घटनास्थल के कुछ दूरी से पकड़ाऊ कैल गेल रहे। ऐसे ही तेजीलाल शाह के बेटा 35 वर्षीय जितेंद्र यादव के घटनास्थल से 2 किलोमीटर के दूरी में रहल कटहरिया गांव नजीक के बांस के गाछी में ऊपर चढ़ कर लुका रहल अवस्था में स्थानीय सब पकड़ाऊ करके प्रहरी के जिम्मा लगेले रहे। घटना बाद थप विवाद होखे न देला कटहरिया बाजार में व्यापक रूप में नेपाल प्रहरी या सशस्त्र प्रहरी परिचालन कल गेल। इलाका प्रहरी कार्यालय गौड़रा के प्रमुख डीएसपी राजन कार्की बतैले
बानी। कटरिया बाजार में दुर्गा पूजा के अवसर में आयोजित मेला में बीतल रात नाच होत रहे। वह क्रम में पोखरिया गांव के एक जन युवक के दारू पी के बेर बेर नाच के स्टेज में चढ़ के खोजला पर वहाँ रहल स्थानीय राकेश गिरी आ कुछ युवा सब सामान्य मारपीट करके भगावल प्रत्यक्षदर्शी विनोद साहब बतैले बानी। वह विषय के लेके पिपरा पोखरिया गांव के दर्जनों लोग रात के ही आके गिरी पर आक्रमण करके खोजला पर प्रहरी उ लोग के भगैले रहे। आज सवेरे गिरी पर फेरू आक्रमण भइल प्रहरी जानकारी दिले बा। डडेलधुरा में लड़की के हत्या आरोप में पकड़ाऊ पड़ल व्यापारी के सार्वजनिक कैले बाटे। पोखरा बाजार नजीक प्लास्टिक के बोरा में लपेट के लाश बिगल अवस्था में भेटल अमरगढ़ी नगरपालिका 7 के 14 वर्षीय आरती भट्टराई के हत्या में संलग्न भइल आरोप में पकड़ाऊ पड़ल व्यापारी के आज सार्वजनिक कैल गेल बाटे। पकड़ाऊ पड़ल में अमरगढ़ी नगरपालिका 7 पोखरा बाजार के 58 वर्षीय टेक बहादुर भंडारी रहल बानी। वहाँ के पोखरा बाजार में भंडारी पुस्तक तथा स्टेशनरी पर दुकान संचालन करे वाला व्यापारी बानी। जिला प्रहरी कार्यालय डडेलधुरा से आज पत्रकार सम्मेलन करत भंडारी सार्वजनिक भइल बानी। भंडारी से लड़की की हत्या कैल स्वीकार कैल डडेलधुरा के प्रमुख परिणाम परीक्षक डीएसपी सुगंध श्रेष्ठ बताइनी। उनका अनुसार भंडारी अपने दुकान के रूम में भट्टराई के घेंट ममोर के हत्या कैल बयान दिले बानी। दशई मनावेला गृह जिला पुगल संघीय मामला तथा सामान्य प्रशासन मंत्री राजकुमार गुप्ता देश विकास के खातिर सभी राजनीतिक दल एकजुट होके के बतैले बानी। परसा के पकहा मैनपुर गांव पालिका में आयोजित शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में बोलत मंत्री गुप्ता अपन पालिका आज जिला के विकास के खातिर राजनीतिक आस्था से ऊपर उठ के सभी एकजुट होके के बात में जोड़ देनी। वो अवसर में वहाँ के परसा जिला कृषि योग्य रहल आ खुद एगो लंबा सरकार कृषि क्षेत्र के विकास के खातिर गंभीर रहल बताइनी। ऐसे वहाँ के बालिका के धोबिनिया टोल होत लहवार थकरी जोड़े के सड़क बनावे के टेंडर वहान हो चुकल आ काम जल्दीए संपन्न भइला में एक क्षेत्र के व्यापार तथा समग्र विकास में अभूतपूर्व उपलब्धि हासिल होके वाला भइला से स्थानीय प्रशासन और राजनीतिक दल के सचेतता पूर्वक योगदान के खातिर आग्रह कैले बानी। प्रकाश डांस एंड फिटनेस स्टूडियो बीरगंज के आयोजना में नगर सभा गृह में भव्य डांडिया उत्सव संपन्न भइल बाटे। दशई शुभ दीपावली और छठ पर्व के अवसर में आयोजित ई उत्सव में डांडिया नृत्य प्रतियोगिता भी संपन्न भइल रहे, जौना में विभिन्न समूह के प्रतिस्पर्धी सब भाग ले रहनी। प्रतियोगिता 5 समूह में विभाजन कल गेल है। प्रत्येक समूह में उत्कृष्ट प्रदर्शन करे वाला प्रतिभावान विजेता सबके ट्रॉफी या प्रमाण पत्र प्रदान कल गेल है। उक्त कार्यक्रम प्रकाश डांस एंड फिटनेस स्टूडियो के संचालक प्रकाश कर्ण के अध्यक्षता में संपन्न भइल रहे। कार्यक्रम में जीवन ज्योति स्कूल के संचालक के मीनाक्षी गुप्ता, बीरगंज युवा समाज के संस्थापक अध्यक्ष कमल चौलगाई, लिटिल बड़ीप्री स्कूल के संचालक एवं प्रिंसिपल विजय बाल, समाजवादी प्रेस संगठन परसा के अध्यक्ष शंभू कुमार सुमन आ अन्य विशिष्ट व्यक्तित्व सबके उपस्थिति रहल रहे। नृत्य प्रतियोगिता में निर्णायक मंडल के भूमिका राजेंद्र शाही, भारती लामा आ काजल अग्रवाल से निर्वाह कल गेल रहे। त कार्यक्रम के संचालन शिव शाह आ मानसी नेपाल कैल रहनी। परसा जिला के प्रमुख धार्मिक शिक्षालय मदरसा बरकतुल उलूमा में 3 जने विद्यार्थी हाफिज कुरान बनल बने। ये ऐतिहासिक धार्मिक उपलब्धि के विशेष महत्व देत मदरसा आज भव्य कार्यक्रम का आयोजना कैले रहे। कार्यक्रम के प्रमुख आकर्षक हाफिज बनल विद्यार्थी सबके दस्तारबंदी समारोह है, जना में उ लोग के इस्लामिक परंपरा अनुसार पगड़ी बांध के सम्मान कल गेल। दस्तारबंदी इस्लाम धर्म में हाफिज बनल व्यक्ति सबके कल जाए वाला विशेष सम्मान है, जना से उ लोग के धार्मिक अध्ययन के सफलता के औपचारिक रूप में स्वीकार करेला। वो अवसर में 3 जने विद्यार्थी के नगद पुरस्कार सहित प्रमाण पत्र प्रदान कल गेल है। कार्यक्रम मदरसा विद्यार्थी अभिभावक बीच के बहुत ही हर्षोल्लास के माहौल सृजना कले रहे। मदरसा बरकतुल उलूमा धार्मिक शिक्षा कुरान के अध्ययन में निरंतर योगदान करत आ रहल बाटे आ ई अवसर से मदरसा के प्रतिष्ठा के और मजबूत बनैले बाटे। कालिका में गाँव पालिका वार्ड नंबर 5 बिरंची बरवा में नवनिर्मित स्वास्थ्य चौकी भवन के उद्घाटन संपन्न भइल बाटे। रु 50 लाख के लागत में निर्माण कल गेल उक्त 2 तल्ले भवन के उद्घाटन पूर्व मंत्री एवं प्रदेश सांसद सिंहासन शाह कलवार एक कार्यक्रम के बीच कैनी। गाँव पालिका अध्यक्ष वशिष्ठ कुमार गुप्ता के अनुसार आर्थिक वर्ष 2079-80 के बजट से प्रदेश सरकार और संघीय सरकार के साझेदारी में 25-25 लाख रुपया करके कुल 50 लाख रुपया खर्च करके 2 तल्ले भवन निर्माण भइल बाटे। ई भवन में 4 कोठा रहल बाटे, जेमे रोगी लोग भरना करे के व्यवस्था भी मिलावल गई बाटे। वार्ड अध्यक्ष जयनारायण प्रसाद कुर्मी से स्वास्थ्य चौकी के नया भवन से रोगी के इलाज में सस्ता ले आवे के 7 जने रोगी के एक बेर भरना कर सके के सुविधा रहल बाटे। भारत के मुंबई में एनसीपी के नेता बाबा सिद्दीकी के गोली मार के हत्या कल गेल बाटे। बीतल रात मुंबई के बांद्रा
पूर्व में नेता सिद्दीकी ऊपर गोली प्रहार भइल रहे। छाती में गोली लाग के गंभीर घायल भइल उनका के तुरंते लीलावती अस्पताल में भर्ना करावल गई रहे। बेटा जीशान सिद्दीकी के कार्यालय जात बेरिया आक्रमण भइल आ घटना में संलग्न रहल आरोप में 2 जने के पकड़ाव कयल गेल। मुख्यमंत्री एकनाथ सिंहदेव जानकारी दिले बानी। गोली लाके जान गंवाल सिद्दीकी महाराष्ट्र के पूर्व मंत्री समेत रहने। ई वर्ष बीतल फरवरी में वहाँ के कांग्रेस छोड़ के एनसीपी अजित पवार गुट में शामिल भइल रहनी। सिद्दीकी विगत 48 वर्ष से कांग्रेस में रहनी। गोली चलावल आरोप में पकड़ाऊ पड़ल मध्य 1 जने हरियाणा आ दोसर 1 जन उत्तर प्रदेश के बानी। पकड़ाऊ पड़ला संगे सोधपूछ चल रहल प्रहरी जानकारी दिले बा। भारत के गुजरात राज्य में काल एगो निजी कंपनी के निर्माण स्थल में दीवाल गिरला से कमती में 6 जने कामदार की मृत्यु भइल बाटे त 3 जने फंसल आशंका कयल गेल प्रहरी जानकारी दिले बा। अभी 6 जने के लाश निकालल गेल सरकारी अधिकारी सब जानकारी दिले बाटे। बीबीसी के अनुसार एक 19 वर्षीय बालक के जिंदे उद्धार कयल गेल बाटे। गुजरात के राजधानी गांधीनगर से 40 किलोमीटर उत्तर पश्चिम में रहेवाला मेहसाना जिला के काड़ी शहर के जसलपुर गांव नजीके दोपहरिया 12:45 पर गैला पर परखाल गिरल है। अधिकारी के अनुसार निर्माण स्थल में माटी गिरला के कारण दीवाल गिरल बाटे। मजदूर सबसे उक्त स्थान में भूमिगत टैंकी के खातिर गड्ढा खनत रहे। आज के खातिर बादल खबर इतने, फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आबे करम। तब तक विदा दी, नमस्कार।